बोलते हैं, "मेरा जमीन है।" बोलते हैं, "तो आपका जमीन कैसा हो गया? हमारा जमीन बरसों से है और आप बोल रहे हमारा जमीन, तो आपके कागजात पेपर दिखाओ, आपका जमीन कैसा आपका हो जाएगा? हमारा जमीन सब कुछ है।" ये जब ऑनलाइन हमन ह जब देखेन ना, तो फिर पता चलिस कि 22 अप्रैल को पेशी डेट है। काबर कुछ छत्तीसगढ़िया सोचथे ना जमीन बर, तो सोचथे एक परिवार सदस्य। कई साल ले सिंजे होही एमन, अब ये जमीन के कीमत करोड़ों में है, त एमा काखर नजर पड़थे? उद्योगपति मन के। से मतलब आज तारीख 6 अप्रैल है, हाँ। है ना, और 22 तारीख अभी आवे भी नहीं है। 22 तारीख आए नहीं है, ओकर पहली ओकर नंबर नचरानी के नाम से मतलब खुद जो दस्तावेज निकालिस हे, वो दस्तावेज पालन खुद नहीं करत हे आज। उखाड़ उखाड़ फेंके भाई बतात रही। हाँ, पूरा जंगल झाड़ मन ला, पूरा पेड़ मन ला पूरा उखाड़ के फेंक दिस हे। हाँ, जेसीबी लाके, अउ हमन ह तुमन कहाँ रहे हो? हमन ला मालूम नहीं, हम बाद में आन ना। संगवारी, छत्तीसगढ़ में कब्जा करना कितना आसान बात है, वो मैं आप मन ले वीडियो में बताने वाला हूँ। आप मन बताने वाला हूँ कि छत्तीसगढ़ में कब्जा करना चना मुर्रा कस हो गए। अब मार्केट में पहले नवा नवा बाबा है ना, अब उसने नवा नवा भू माफिया मन आथे। अब पिसाथे कौन? पिसाथे गरीब आदमी। वो गरीब छत्तीसगढ़िया जेन सोचथे कि इतका साल ले वो पुरखा मन के जमीन है, ओला सींचहूँ, बोहूँ, अपन लइका मन बर जमीन ला रखूँ। छत्तीसगढ़ में हमन कथन कि जमीन है ना, वो जमीन मात्र नहीं, वो परिवार के सदस्य है, ओला लोगन मन रखथे अपन विरासत ला दिखाए बर। लेकिन कोनो ऐसे भूमाफिया मन आवे, वो का करथे? आथे, कथे, "मोर जमीन है।" भैया खड़े है, भैया कना बातचीत करबो, भैया मन बलाइस हे तो पूरा बातचीत जानबो कि कैसे होत हे। भैया, ये तोर जमीन है? ये मोर जमीन है, ये तो बरसों से काबिज है। कौन सन में ले रहे भैया जमीन ला? ये सन 81 में जमीन खरीद रहे हूँ, मेरे को स्टाम्प पेपर है। 46-45 साल होथे। हाँ। ठीक भैया, बताओ। ये स्टाम्प पेपर है मोरे, रजिस्ट्री पेपर है। ये देखो सामने, ये 81 पेपर है, मोर नाम मोहनलाल साहू, अगला आदमी से हमर 81 में जमीन खरीदे रहे हैं, बहुत पहली। हाँ भैया, अभी का होथे फिर? और अभी वो संजय नचरानी करके कोई, वो 14 मार्च को यहाँ के रोड के किनारे आके करने का तो खंभा गाड़ा रहिस हे और हमारे घर सामने है। तो हमने बोले, "भाई, आप ये क्या कर रहे हो?" तो बोलते, "मेरा जमीन है।" बोलते, "तो आपका जमीन कैसा हो गया? हमारा जमीन बरसों से है और आप बोल रहे हमारा जमीन, तो आपके कागजात पेपर दिखाओ, आपका जमीन कैसा आपका हो जाएगा? हमारा जमीन सब कुछ है।" अब भाई तुम सीमांकन किया हो क्या? नहीं बोलता, तो सीमांकन करो, तहसीलदार आके, पटवारी आके, सब तो हमको दिखा के सब आपको जमीन, तो वो हो जाएगा आपको जमीन। नहीं तो कैसे हो जाएगा? हमारा जमीन बरसों से है। आज पैसा खा के तहसीलदार आके, पटवारी मिलके जमीन को उनके नाम पे कर दिया है। 22 तारीख का और पेशी डेट दिया हमको, 22 अप्रैल का। और आज एक जमीन के लोकेशन बता, कौन में है? और जमीन यहाँ से लेकर पूरा वो बैक रोड तक जाता है, वो बेसराम का झाड़ है, हाँ, वो दिख रहा है वहाँ से, वो उसमें 10-15 फीट का रोड है। कहाँ में रहे? टेमरी का? टेमरी, ये अग्रवाल, बृजमोहन अग्रवाल के सामने फार्म हाउस से बैक रोड के सामने, उस पर, और पर रजवाड़ा के सामने। रजवाड़ा के सामने में। हाँ, और हाँ, यहाँ से वीआईपी रोड में लगे हुए है रोड। ये कौन है? कौन नचरानी, कौन है, कौन है? नचरानी का सिंधी है, कोई मालूम नहीं है मोला। ये जो बस आके काबिज करत हे, उल्टा सीधा करत हे काम। और अरिंद नचरानी का नाम बतात हे और पिता मोहन नचरानी। और हमला मालूम नहीं आदमी कौन है। अब मैं, जबकि मोहनलाल साहू मैं खुद खड़े सामने, खेत मालिक। ऐसे? हाँ। तो आपन, वो तो कहत जमीन ला बेचे है कहिके। नहीं, नहीं, तो पेपर कुछ हवे को? ओकर पास में कुछ नहीं, हम तो बोला दिखा बोले ना, मेरे पास सब पेपर, मेरे को दिखा बोलते, भाई, आपके तहसील एसडीएम तो आपके पेपर दिखाऊंगा, मैं बुलाओ एसडीएम तहसीलदार के यहाँ पर, मैं दिखाऊंगा पेपर उनको। आज मेरे पास पेपर है, आपको दिखा रहा हूँ मैं पूरा पेपर ओरिजिनल। हाथ पर रखे का सब, का बतावे थोड़ा? ये 22 तारीख के पेशी डेट दे है। ऐसे? हाँ, और मतलब तुम्हरे जमीन बर तुम्ही मन पेशी लड़ो? पेशी हमन ला ना, ये भैया के पास ना नोटिस आइस हे, ना कुछ नहीं आइस हे। हाँ। ये जब ऑनलाइन हमन ह जब देखेन ना, तो फिर पता चलिस कि 22 अप्रैल को पेशी डेट है। हाँ, हाँ, 22 मार्च को भैया के, 22 अप्रैल को हाँ, हाँ। पेशी डेट दे हैं। हाँ। ओकर पहली गुड फ्राइडे के दिन में नचरानी के नाम में चढ़ा दिस हे ला। वो ये नामांतरण कर दे हैं। ऐसे मतलब आज तारीख 6 अप्रैल है, हाँ। है ना? और 22 तारीख अभी आवे भी नहीं है। 22 तारीख आए नहीं है, ओकर पहली ओकर नंबर नचरानी के नाम से मतलब खुद जो दस्तावेज निकालिस हे, वो दस्तावेज पालन खुद नहीं करत हे आदमी। पटवारी, तहसीलदार और एसडीएम मिल के सब काम करत हे। मतलब सेटिंग बंधे होही। हाँ, एकर मन के सेटिंग बंधे होही, तभे तो भाई पेशी डेट के पहले ओमन हमन ला बिना ये दिए वो ओकर नाम में चढ़ा दे हैं। ऐसे? और ओकर बाद फिर आके रोज कब्जा के लिए, ये मोर जमीन है, कोई गुंडा धमकी चमकी देथे, गुंडा भेजथे, रोज दो चार झन घर के सामने परिवार रहिथे, डर लगत रहिथे, हमन कहाँ जान, गरीब आदमी हन, किसान आदमी, ऐसे करके तो डर लगे रहिथे भैया। तो शासन से अनुरोध है कि एमे संज्ञान लिए जाए कि किसान के एमे, किसान बहुत परेशान है। ये सब चीज जो होत हे, आप मन के जमीन, हाँ। तो रेंगत बात करबो का? हाँ, ठीक है। जैसे कि ये मैं दिखाऊं मैं आप मन ला, एक बार जमीन ला देखो। हाँ। ये जमीन है ना, हाँ। अभी के टाइम में करोड़ों के होही। करोड़ों के, हाँ। करोड़ों के काबर है? हाँ। काबर कि छत्तीसगढ़िया सोचथे ना जमीन बर, हाँ। तो सोचथे एक परिवार सदस्य है। हाँ। कई साल ले सिंजे होही एमन, हाँ। अब ये जमीन के कीमत करोड़ों में है, त एमा काखर नजर पड़त हे? उद्योगपति मन के। हाँ। तोरे जमीन बर तुही मन संघर्ष करत हव? हमरे जमीन हे, हम ही मन ला लड़ई करे बर लगत हावय, अउ कोई सुनवाई नहीं करे। पटवारी जाबे तो यहाँ जा, एसडीएम जाबे तो वहाँ जा, तहसीलदार जाबे तो वहाँ जा करके बोलथे हमन ला। अब यहाँ तो भर भर के गाड़ी आथे, हमला डर भी लगथे, हमन छत ऊपर ले देखथन, चुपचाप रहिथन, काय करबो हमन हा। अउ वो तो आथे तो चार गाड़ी, पांच गाड़ी में आथे, अउ कोई सुनइया नहीं। हमर थाना में जाबे त ओकर काम हे, ऐसे बोलथे तो हम छत्तीसगढ़िया मन कहाँ कहाँ जाबो बता। आज ऐसा होगे कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के कोई सुनवाई नहीं है। अरे काकर पास जाबे बता, कैसे करबो हमन हा? ये सब चीज होत हे, हाँ। तो घर में ऐसे स्थिति कैसे होगे, मानसिक स्थिति कैसे तोर घर? हाँ, बहुत बिगड़ गे हावय, खाना पीना ठिकाना नहीं है। अब का बोलबे, कतक ल गोठियाबे। हाँ, ये सब तो हावय। जमीन नुकसान घलो करे, कुछ उखाड़ उखाड़ फेंके भाई बतात रहिस। हाँ, पूरा देख ना, झाड़ मन ला, पूरा पेड़ मन ला पूरा उखाड़ के फेंक दिस हे। हाँ, जेसीबी लाके, अउ हमन हा तुमन कहाँ रहे हो जब फेंकत रहिस? हमन ला मालूम नहीं, हमन बाद में आन ना, तो पूरा काम हो गे रहिस हे। हाँ, ओकर बाद दूसरा दिन ना वो निचरानी आइस हे, अउ बोलिस हे कि मोर जमीन हे, तुमन खाली करो, नहीं फिर अच्छा नहीं बनही, मैं देख लूँ तुमन कहाँ तक जाहू, एसडीएम कलेक्टर कहाँ तक जाहू, मैं सब ला खरीद लूँ करके बोलथे वहाँ। हाँ, खरीद तो बड़े खरीद लिही ना, हाँ, बड़े आदमी का करो, छत्तीसगढ़िया छोड़े लगी, छोड़बो कल जोन का करबो, है नहीं तो। इतना कैजुअली कहा था, मैं खरीद लूँ तो खरीद लिही। हाँ, खरीद लिही भाई, कलेक्टर ला भी खरीद लिही, का है, संजय नेचरानी अउ अनिल नेचरानी, ओकर भाई सब पैसा वाला हरे। हाँ, कुछ भी कर लिही ओमन हा। अगर सरकार चाहत हे तो छोड़े लगी, छोड़बो हमन काय करबो। हाँ, शासन प्रशासन भी साय साय सरकार हे, तो किसान मन ला तो बिल्कुल नहीं देखत हवे वहाँ। ये बोलथे जेब में कहत रहिस तुमन ला, जेब में रखो शासन प्रशासन। हाँ, वो कहत रहिस हे कि मैं सबसे निपट लूँ, कलेक्टर, एसडीएम, सब ला मैं देख लूँ, इसे कहिथे वहाँ। हाँ, जेब में लेके चलत हँव, इसने इसने वाला तो इसे बोलथे वहाँ। ये जो है, हाँ। ये दे, ये भैया के हाथ में कागज है, वो भैया के हाथ में कागज है, है ना, वो भैया के हाथ में कागज है। ये ना, एमन के जानकारी नहीं, एमन के विरासत है। हाँ। एमन कई साल ले जमीन में सींचे होही, बोए होही, हाँ। ओकर बाद जमीन फल देवत है, तो एमन नजर काकर गड़िस हे, वो बाहरी आदमी मन के। बाहरी आदमी के। वो कौन है? ये कैसे है? अरे हावे कौन? शासन प्रशासन जेब में रखत है, तो रखत होबे, ते बड़े आदमी हस तो होबे, तो एमन तोर का बिगाड़े है? भाई, पेपर दिखा दो, आपका होगा तो आपका। हाँ, ये देखा थे, पेपर दिखा दे, कहते भैया, आप पेपर दिखा दो, आपका अगर है, हमारा है, आप किससे रजिस्ट्री किए, क्या है, भाई, कोर्ट डिसाइड करेगा ना। आप कौन होते हो? बिना नोटिस नहीं दिए, कुछ नहीं दिए, 22 तारीख को। का चीज बताऊं तोला, तोला माफी करबे कहता हूँ, तुम सुनबे। छत्तीसगढ़ में दू ठी अपराध है, मैं बार बार कहता हूँ। पहला, हमन गरीब आदमी हन। हाँ। दूसरा ये कि हमन ना पहुंच, ना पावर, ना पैसा नहीं है। दूसरा बड़ा अपराध ये है कि हमन ना गरीब आदमी रह करके ना बड़े बड़े आदमी का ना पंगा, ओमन नजर हमन पड़ जाथे। ते अपराध अपन कन गलती से हो गिस हे। हाँ। दोनों अपराध छत्तीसगढ़िया हो पहली। हाँ। दूसरा ये कि अपन और डर लगे रहिथे भैया, परिवार में पूरा दहशत के माहौल है कि रात में सोए नहीं परिवार हा कि कब कौन आही, रात को खटखटाही, कौन का करही। और सामने घर है, बहुत बहुत डर के माहौल है, घर में बाल बच्चा सब, बड़ा मुश्किल हो गए है सोना। तो ओकर से अच्छा भैया, अगर शासन प्रशासन थोड़ा सा ध्यान दे, हमन ला वही अनुरोध है कि वो तो जेब में लेके चलत हो कहत हे हर चीज ला, हमन तो जेब में लेके नहीं चल सकन। हमन पास ना उतना पावर है ना पैसा, लेकिन गवर्नमेंट से यही चाहथन कि जो न्याय जो है भाई सही है, ओकर ये करे जाए। वो फर्जी पेपर बनाए, का बना है, वो ह करत है ओकर हिसाब से। देखो, मतलब मैं बतात हूँ, भैया के बोर्ड लगिस हे, आज लगाइस बेचारा। अब जेकर जमीन है यार, वो का डराही, मोर जमीन है, जमीन है, लेकिन डर में बोर्ड लगाए ला पड़त है। इतना साल से कोई नहीं आइस हे। ठीक है, डर में जो रेती गिराए ला पड़त है। ये जमीन ला देखो, जमीन कीमत संगवारी हो आज जो है करोड़ों में होही, लेकिन कभू जमीन कीमत ना मुट्ठी भर दाना कस नहीं होही। अउ अभी जब ये जमीन की कीमत करोड़ों में बढ़ गए, तो एमा के नजर काकर पड़े है? ओ आदमी मन के। एमा मन का गलती है? दू ठी गलती अपन बता रहा हूँ। पहला, छत्तीसगढ़ में बड़े अपराध है गरीब होना। दूसरा बड़े अपराध है कि आप मन जो गरीब हो या अपन आम छत्तीसगढ़िया हो, और आप मन के नजर, आप मन के ना संपत्ति में नजर पड़ गए है बड़े लोगन मन के, और दोनों अपराध एमन कन गलती से हो गिस हे। अभी ये भी यही मन के जमीन बर एमन कोर्ट जाही, एमन एसडीएम कना जाही, एमन पटवारी कना जाही, अपन जमीन ला अपन साबित करे बर अब एमन चक्कर काटही। लेकिन जेकर जमीन नहीं है ना, वो मौज उड़ाही। अउ आप मन ला दू ठी रास्ता है, बतात हूँ का। अगर आप मन ला ना हमेशा के सूते रहना अच्छा लगथे, तो सूते रहो, वीडियो देखो, लाइक कमेंट करो, चले जाओ। लेकिन अगर आप मन में इंसानियत नाम कोई चीज बचे है ना, अगर आप मन कथो कि हमू मन ई छत्तीसगढ़ धरती के हन, तो एक ठी काम करो, वीडियो ला शेयर करो। का करो, शेयर करो। हमर जितना सीएम हवे, हमर मुख्यमंत्री है, हमर उप मुख्यमंत्री है, हमर जो वाणिज्य मंत्री है, जो हमर जितना भी मंत्री नेता मन है, ओमन ला शेयर करो, ओमन ला बताओ छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के हाल ऐसना है। बाकी ऐसना खबर बने रहो सीजी भास्कर के साथ।